જય શ્રી કૃષ્ણ મિત્રો ઉત્સવનો મહિમા ચેનલમાં આપનું સ્વાગત છે મિત્રો હનુમાનજીની પૂજા ઉપાસનાનું ઘણું મહત્ત્વ છે હનુમાનજી તેમના ભક્તોના કષ્ટ જોઈ શકતા નથી તેથી જે પણ ભક્ત સાચા મનથી તેમની આરાધના કરે છે તેમનાથી તેઓ પ્રસન્ન થાય છે ચૈત્ર મહિનાની પૂનમના દિવસે હનુમાન જયંતિ મનાવવામાં આવે છે હનુમાન જયંતિના દિવસે હનુમાનજીની પૂજા કરવાનું હનુમાન સંબંધી સ્તોત્રનું પઠનનું તેમજ તેમના એકસો આઠ નામો શ્રવણ તથા પઠન કરવાનું ઘણું મહત્ત્વ છે આજના વિડીયોમાં આપણે હનુમાનજીના એકસો આઠ નામો સાંભળીશું ઓમ શ્રી આંજનીયાય નમઃ મહાવીરરાય નમઃ હનુમતે નમ ॐ मारुतात्मजाय नमः ॐ तत्त्वज्ञानप्रदाय नमः ॐ सीतादेवीमुद्रायकाय नमः ॐ अशोकवनिकाचैत्रे नमः ॐ सर्वमायाविभञ्जनाय नमः ॐ सर्वबन्धविमोकत्रे नमः ॐ विध्वंसकारकाय नमः ॐ वरविद्यापरिहाराय नमः ॐ परशौर्यविनाशनाय नमः ॐ परमन्त्रनिराकर्त्रे नमः ॐ परयन्त्रप्रभेदकाय नमः ॐ सर्वग्रहविनाशिने नमः ॐ भीमसेनसहायकृते नमः ॐ सर्वदुःखहराय नमः ॐ सर्वलोकचारिणे नमः ॐ मनोजवाय नमः ॐ पारिजातध्रुममूलस्थाय नमः ॐ सर्वमन्त्रस्वरूपवते नमः ॐ सर्वतन्त्रस्वरूपिणे नमः ॐ सर्वयन्त्रात्मकाय नमः ॐ कपीश्वराय नमः ॐ महाकायाय नमः ॐ सर्वरोगहराय नमः ॐ प्रभवे नमः ॐ बलिसिद्धिकराय नमः ॐ सर्वविद्यासम्पत्रदायकाय नमः ॐ कपिसेनानायकाय नमः ॐ भविष्यचतुराननाय नमः ॐ कुमारब्रह्मचारिणे नमः ॐ रनकुण्डलदीप्तिमते नमः ॐ चञ्चलद्वालसन्नदध्रम्बमानशिखोज्ज्वलाय नमः ॐ गन्धर्वविद्यातत्त्वज्ञाय नमः ॐ महाबलपराक्रमाय नमः ॐ कारागृहविमोकत्रे नमः ॐ शृङ्खलाबन्धविमोचकाय नमः ॐ सागरोत्तारकाय नमः ॐ प्राग्नाय नमः ॐ रामदूताय नमः ॐ प्रतापवते नमः ॐ वानराय नमः ॐ केसरीसुताय नमः ॐ सीताशोकनिवारणाय नमः ॐ अञ्जनागर्भसम्भूताय नमः ॐ बालार्कसरुचाननाय नमः ॐ विभीषणप्रियकराय नमः ॐ दशग्रीवकुलान्तकाय नमः ॐ लक्ष्मणप्राणदात्रे नमः ॐ वज्रकायाय नमः ॐ महातये नमः ॐ चिरजीविने नमः ॐ रामभक्ताय नमः ॐ दैत्यकार्यविधातकाय नमः ॐ अक्षहन्त्रे नमः ॐ काञ्चनाभाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः महातपसे नमः ॐ लङ्किणीभञ्जनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ सिंहिकाप्राणभञ्जनाय नमः ॐ गन्धमादनशैलस्थाय नमः ॐ लङ्कापूरविदाहकाय नमः ॐ सुग्रीवसचिवाय नमः ॐ धीराय नमः ॐ शुराय नमः ॐ दैत्यकुलान्तकाय नमः ॐ सुरार्चिताय नमः ॐ महातेजसे नमः ॐ रामचूडामणिप्रदाय नमः ॐ कामरूपिणे नमः ॐ श्रीपिङ्गळाक्षाय नमः ॐ कपूजिताय नमः ॐ कबडीकृतमार्ताडमण्डलाय नमः ॐ विजितेन्द्रियाय नमः ॐ रामसुग्रीवसन्धात्रे नमः ॐ महारावणमर्दनाय नमः ॐ स्फटिकाभाय नमः ॐ वाग्धीशाय नमः ॐ नवव्याकृतिपण्डिताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ महात्मने नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ सञ्जीवनगात्र्यय नमः ॐ शुचये नमः ॐ वाग्मिने नमः ॐ दृढव्रताय नमः ॐ कालनेमिप्रमथनाय नमः ॐ हरिमर्कटमर्कटाय नमः ॐ दन्ताय नमः ॐ शान्ताय नमः ॐ प्रसन्नात्मने नमः ॐ शतकण्ठमदापह्यते नमः ॐ योगिने नमः ॐ रामकथालोलाय नमः ॐ सीतान्वेषणपण्डिताय नमः ॐ वज्रनखाय नमः ॐ रुद्रवीर्यसमुद्रवाय नमः ॐ इन्द्रजित्प्रहितामोघब्रह्मास्त्रनिवारकाय नमः ॐ पार्थध्वजाग्रसंवासिने नमः ॐ सर्पञ्जरभेदकाय नमः ॐ दशबाहवे नमः ॐ लोकपूज्याय नमः ॐ जाम्बवतीप्रीतिवर्धनाय नमः ओम सीता समेत श्रीराम सेवा दुरंधराय नमः ओम कष्ट भंजनाय नमः तो मित्रों आता हनुमान जीना एक सौ आठ नाम એમ કહેવાય છે કે જે લોકોને રાત્રે સૂવામાં તકલીફ પડે છે તેઓ તે નામ નિયમિતપણે કરી શકે છે સાથે જો સ્વપ્ન આવે અથવા કોઈ અજ્ઞાત વસ્તુનો ભય સતાવે તો રાત્રે સૂતા પહેલાં એકવાર હનુમાનજીના આ નામો વાંચવાથી માનસિક તાણ દૂર થાય છે અને આખા દિવસનો થાક પણ દૂર થાય છે તો મિત્રો આજના વિડીયોમાં આપણે હનુમાનજીના એકસો આઠ નામ સાંભળ્યા તથા તેનાથી શું લાભ થાય છે તેના વિશે ચર્ચા કરી મિત્રો આ વિડીયો તમને પસંદ આવ્યો હોય તો કોમેન્ટમાં જરૂરથી જણાવજો અથવા કોમેન્ટમાં જય શ્રી રામ અથવા હનુમાનજી કી જય જરૂરથી લખજો વિડિયોને લાઇક શેર તથા સબસ્ક્રાઈબ જરૂરથી કરજો સર્વે ભક્તોને મારા જય શ્રી કૃષ્ણ